श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ये गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतां शृण्वन्नोतिभिः सादानम्। ॐ श्रीमहागणपते नमः। ओम ये यज्ञेन दक्षिण यासमक्ता इंद्रस्य सख्यमामृतत्वमानशा तेभ्यो भद्रमङ्गिरसोवोऽस्तु प्रत्यगृह्णीतमानवं सोमेधसः यौदाचन् पितरो गोमयं वस्पृतेनाभिन्दन् परिवत्सरे वलं दीर्घायुत्वमङ्गिरसोवोऽस्तु प्रत्यगृह्णीतमानवं सोमेधसः यर्तेन सूर्यमारोहयन्ति विप्राथिन् पृथिवीं मातरं वे सुप्रजास्त्वमङ्गिरसोवोऽस्तु प्रत्यगृह्णीतमानवं सोमेधसः अयन्नाभावदति वल्गुवो गृहे देवापुत्राश्रयस्तच्छृणोतना सुब्रह्मण्यमङ्गिरसोवोऽस्तु प्रत्यगृह्णीतमानवं सोमेधसः विरूपासयिदृशायिसैद्गम्भीरवेपसः ते अंगीरसस्तो नवस्ते अग्ने परिजग्निरे ये अग्ने परिजग्निरे विरूपासो दिवस्परे नवग्वो नुदृशग्वो अंगीरस्तमस्चा देवेशो मम्हते इन्द्रेण युजान् सृजन्त वाघतो निसृजन्त वाघतो वृषङ्गोमन्तमश्विनं सहस्रं मे ददातो अष्टकर्ण्या अश्रवो देवेष्वकृता प्रणोणं जायतामयं मनुस्तोक्मे वरोहतो यत्सहस्रं श्रुताश्वं सद्यो दानाय मम्हाते न तमश्नोति कश्चन दिव ईवसान् वारभं सावर्ण्यस्य दक्षिणाविसिन्धोरिव पप्रथे तदा सा पारिविशेस्मद्दिष्टि गोपारेण सा यतस्तुर्वश्चामामहे सहस्रदाग्रामणिर्मारे षण्मनस्सूर्ये नासेतामानयितु दक्षिणा सावर्णेर्देवाः प्रतिरन्त्वायैरस्मन्नश्रान्ता रसानामवाचम् रावतो ये निधीशन्त आप्यं मनुप्रीतासो जनीमा विस्वातः यातेर्येनाहुष्यस्य बर्हिषि देवा आसाते ते अधिब्रुवन्तनः विश्वाहि वो नमस्यानि वन्द्या नामानि देवा उत यज्ञानि वः ये स्थजातादितेरद्भ्यस्पर्ये पृथिव्यास्ते मा इह श्रुताहवम् एभ्यो मातामधो मत्पिन्वाते वयः पीयोषं द्योरदितिरद्रिबर्हाः उक्थशुष्मान् वृषभ्रान् स्वप्नासस्ताङ्गादित्या अनुमदा स्वस्तये निचक्षासो अनिमृशन्तो अर्हणा बृहद्देवासो अमृतत्वमानुषः ज्योतिराथा हि माया जक्षातो अनिमशन्तो अर्हणा बृहद्देवासो अमृतत्वमानुषुः ज्योतिराथा हि माया अनागसो दिवो वर्ष्मानं वसते स्वस्तये सम्राजो ये सुवृधो यज्ञमायुर्परिकृता दधिरे दिविक्षयं ताङ्गाविवासनमासा सुभक्तिर्महो आदित्या अदितिं स्वस्तये को वस्तोमं राधति अंजजोषथ विश्वे देवासो मनुषो यतिष्ठना को वोध्वरं तु विजाता अरङ्करद्यो न वर्षदत्यं स्वस्तये येभ्यो होत्रां प्रथमा ये जयमनुसमिद्धाग्निर्मनासा सप्तोत्रिभिः ता आदित्या आगाता सर्वता आद्ये तादित्याभायं शर्मायच्छति सुगानकर्तसुपथा स्वस्तये ईशिरे भुवानस्य प्रचेदसो विश्वस्य स्थादरजगादृश्यमन्तावः तेन कृतादेना सस्पर्यद्यादेवासव्यवृता स्वस्तये परेष्विन्द्रं सहवं हवामहे मुचं सुकृतं देव्यञ्जनम् अग्निं मित्रं वरुणं सातये भगं द्यावा पृथिवी मरुतस्वस्तये सुत्रामा
सुषमाणं पृथिवीं द्यामाने हसं सुषमाणमदितिं सुप्रणीतिं देवीं नाभं सुरित्रां नागसमस्रावन्ती मारोहे मा स्वस्तये विश्वे जत्राधिवोचतोतयेत्रायध्वन्नो ध्रुवाय अभिकृताः सत्यया वो देवहूत्याहुवेम शृण्वतो देव अवासे स्वस्तये अपामि वामपविश्वामनाहतिमपारातिं दुर्विदत्र मघायितः आरे देवा द्वेषो अस्मद्यो योतनोर्न शर्मा इच्छता स्वस्तये अरिष्टसमर्थो विश्वा एधते प्रजाभिर्जायते धर्माणस्परि इमादित्या सोनयाथा सुनीति बिरति विश्वान् दुर्ता स्वस्तये यन्दे वासो वाथवा जासातो यं शूरा सातामरुतो हिते धने प्रातर्या वा नमृथामिन्द्रसानि समरिष्यन्तमारोहे मा स्वस्तये स्वस्ति न पथ्यास्धन्वास स्वस्त्या अप्सवृजने स्वर्वते स्वस्ति न पुत्रकृते शियोनिश स्वस्ति राये मारतो दधातना स्वस्तिरिद्ध प्रपाथे श्रेष्ठारे स्वत्यभ्यावामेति सानो अमासो अरणे निपाद स्वावेश भावति देवगोपा एवा प्रते सोनराविवृधद्वो विश्वा आदित्या अदिते मनीषी ईशानासो नरो अमर्त्येनास्तावजनो दिव्योगेन तथा देवानां कतमस्यामानि सुमन्तु नामा शृण्वतां मा नामः को मृळादिकतमो नो मयस्करत्कतमो ऊति अभ्यावावर्तते कृतोयन्ति कृतावोऽस्तिधितियो वेनन्ति वेनाः पतयन्त्यादृशाः नमर्डिता विद्यते अन्येभ्यो देवेषु मे अधिकामा अयं सुता नरा आवाशं सम्पोषणमगोह्यमग्निं देवेद्धमभ्यर्षते गिरा सूर्यामासा चन्द्रमासा इमं दिवत्रितं वातामुषसा मुक्तमश्विना तथा कवस्तो वीरवान् कया गिरा बृहस्पतिर्वावृधिते सुवृत्तिभिः अज एकापात् सहवेभिर्रिक्वाभिरिष्णोत बुद्ध्यो हवेमणि दक्षस्य वादिते धन्वानि व्रते राजा नामित्रा वरुणाविवास अधोर्तपन्था पुररथो हर्यमा सप्तहोता विशोरोपेश्जन्मासो तेनो अर्वन्तो हवनश्रुतो हवं विश्वे शृण्वन्तु वाजिनो निदद्रावः सहस्रता मेधसा ताविवत्मना महो एधनं समिथेषु जभ्र प्रभो वायुं राधे जम्परन्धं स्तोमयि कृणध्वं सख्याय पूषणं ते हि देवस्य सवितुस्सवे मणिकृतं सजन्ते सचितस्य चेत् सः त्रिसप्तसहस्रा नद्यो महीरपो वनस्पतिं पर्वताग्निमोदये कृशाणमस्त्रं दृश्यं सदस्तः रुद्रं रुद्रेशो रुद्रियं हवामहे सरस्वती सरयोः सिन्धोरोर्मभिर्महो मही रवसायन्तु वक्षाणीः देवीरापो मातरसोदयित्नवो घृतवत्पयो मधो मन्नो अर्चता माता बृहद्दिवा शृणोतनस्तुष्टा देवेभिर्जनेभिः पिता वचाः भुक्षा वाजो रथस्पतिर्भगो रण्वशं सुषमानस्य पातुनः रण्वस्सं दृष्टोऽपि तुमाङ्गी वक्षयो भद्रा रुद्राणां मरुतां पस्तुतिः गोभिष्यामेष सोजनेष्वासदा देवासीलाया सुचेमिः यां मेधियं मरुत इन्द्रदेवा अदादातवरुणमित्रयोऽयं तां पीपयत् पयासेवधेनं कुविद्गिरो अधिरथैवः आथा कुविदङ्गप्रतियथा आतिथ्यदस्सनस्रात्यस्य मरुतो बुभोदथ नाभायत्र प्रथमं बुभोदथ नाभायत्र प्रथमं सन्नसामहे तत्राजामित्वमदितिर्दधातुनः ते द्यावा पृथ्वी मातरा मिहि देवी देवाञ्जन्माना यज्ञेतः बेभिवृत उभयम्बरेमभिपुरोरेतां त्रिभितभिसृजन्ततः विशाहोत्रा विश्वामिष्णोति वार्यं बृहस्पति रमातिफणीयसे ग्रावा यत्रा मधुरुच्यते बृहदवे विशन्तमत्यभिर्मनीष्णाः एवा कविस्तो वीरवाङ्कृत
ऋतज्ञा द्राविणस्य द्रवेण सर्षकानः उक्थे भरत्रामतिभिश्च विप्रोपीपयद्गयो दिव्याञ्जन्मा एवाप्यते सोनुराविवृतद्वो विश्वादित्यादिते मनीषी ईशानासो नरो अमर्त्येनास्ता विशनो दिव्योगेन अग्निरिन्द्रो वरुणो मित्रो अर्यमा वायुः पूषा सरस्वती जोषा सह आदित्या विष्णुर्मरुतस्वर बृहत् सोमो रुद्रो अदितिर्ब्रह्मा निस्पतिः इन्द्राग्निवृत्रहत्येष सुत्पाते मिथो हिन्वाना तन्वा आसमो कसा अन्तरिक्षं मह्या बप्रोजा सा सोमो घृतश्रीर्महिमाना मीरयन् तेषां हिमन्नाम हदामा नर्मणां स्तोमाङ्गिर्मयर्तज्ञा ऋतावृथा ये अप्समर्णवश्चित्रराधस्तेनो राजन्तां महे सुमित्र्याः स्वर्णरमन्तरिक्षा निरोचनाद्या वा भूमिः पृथिवीं स्कम्भुरोजासा वृक्षा इव महेन्तसुरातयो देवास्तावन्त मनुषाय सूर्याः मित्राय दीक्षवरुणाय दाशशय्या सम्राजा मनासा न प्रेच्छातः योर्धां धर्माणा रोचाते बृहद्योर्भे रोदासीनाधासी वृतौ यागोर्वर्तनिं पर्येते निष्कृतं पयोदुहानावर्तनि रावार्ताः सा ब्रुवाणा वरुणाय दाशशे देवेभ्यो दाशद्विषा वस्वद द्वक्षासो अग्निजिह्वार्तावृथार्तस्योनिं विमशन्तास्ते द्यांस्काभित्वा पाचक्रोजासा यज्ञञ्चानित्वी तन्वी इनिमामृषोः परीक्षिता पितरा पूर्वजा वारीर्तस्यो नाक्षेतस्समोकसा या वा पृथिवे वरुणाय सव्राते घृतवत्पयो महिषाय पिन्वतः पर्जन्या वाता वृषभा पूरेशनेन्द्रवायो वरुणो मित्रो अर्यमा देवाङ्ग आदित्याङ्गदितिं वामहे ये पार्थिवासो दिव्यासो अप्सुये त्वष्टारं वायुमनुभवो य ओहाते देव्याहोतारा उषसं स्वस्तये बृहस्पतिं वृत्रखादं सोमेधसामिन्द्रियं सोमं धनसा उ ईमहे ब्रह्मगामश्वं जनयन्त ओषधीर्वनस्पतिं पृथिवी पर्वताङ्गपः सूर्यं दिविरोहयन्त सुदानावार्यावृता विसृजन्तो अधिक्षमे भुज्यमंहासविवृथो नरश्विनाश्यावं पुत्रं वध्रमत्य आजिन्वतं कमद्युवं विमदायो हधुर्युवं विष्णाप्वा विश्वाकाया वा सृजतः पावीरवेदन्यतिरेकापादृजो दिवो धर्ता सिन्धुरापस्समुद्रियाः विश्वे देवासशृण्वद्वचांसि मे सरस्वती सहधे शृण्वन्वचांसि मे सरस्वती सहधे विप्रन्ध्या विश्वे विश्वे देवासशृण्वन्वचांसि मे सरस्वती सहधे विप्रन्ध्या विश्वे देवाससहधे विप्रन्ध्या मनोरचित्रा अमृता आर्तज्ञाः विश्वे देवाससहधे विप्रन्ध्या मनोरचित्रा अमृता आर्तज्ञाः राजशाचोऽभिराजस्वर्विदस्वार्गिरो ब्रह्मा सूक्तं जोषेरता देवान् वसिष्ठो अमृतान् वन्दे विश्वाभुवना विप्रातस्थः तेनो रासन्ता मृगाय मध्य योऽयं पात स्वस्तिभस्तता नः देवान्हो व्यबृहत्स्रावस्य स्वस्तये ज्योतिष्कतो अधरस्य प्रचेदसः एवाविथप्रातरं विश्ववेदस इन्द्रज्येष्ठासो अमृता आर्तावृथाः इन्द्रप्रसूता वरुणप्रशिष्ठा ये सूर्यस्य ज्योतिषो भागमानशो मरुद्गाने वृषणे मन्मा धीमहि माघोने यज्ञं जानीन्त सूर्याः इन्द्रो वसोभिः परिपातनो ज्ञामादित्यैर्नो अदितिशर्मा यच्छतो रुद्रो रुद्रेभिर्देवो मृळयाति न स्वष्टा नो ज्ञाभिः सुविताया जिन्वतो अदितिर्द्या वा पृथिवी महदिन्द्रा विष्णो मरुतस्वर बृहत् देवाङ्गा आदित्याङ्ग अवासे हवामहे वसोन्द्रान् सावतारं संसासं सरस्वान्देभिर्वरुणोऽधिरव्रातः पूषा विष्णुर्महिमा वायुरश्विना ब्रह्मकृत देभिर्वरुणोऽधिरव्रातः पूषा विष्णुर्धिरव्रातः पूषा
धृतव्रातः पूषा विष्णुर्महिमा वायुरश्विना ब्रह्मकृतो अमृता विश्ववेदशर्माणोऽयं सन् देवरोऽथमं हासः वृषा यज्ञो वृषाणः सन्ति यज्ञिया वृषाणो देवा वृषाणो विष्कृताः वृषाणाद्या वा पृथिवीर्ता वारे वृषा पर्जन्यो वृषाणो वृषद्भः अग्निशोमा वृषाणा वाजा साते पुरपुरुषस्ता वृषाणा उपब्रुवे यावीजुरे वृषाणो देवैज्ययाता न शर्म त्रिवरोऽथं वियं सतः धृतव्राताः क्षत्रियाः यज्ञनिष्कृतो बृहद्दिवा अध्वराणामभिश्रियाः अग्निहोतारतसापो अद्रुहो पो आसृजन्नो वित्ततोर्ये द्यावा पृथिवी जाणेन्नभिर्वृता पोषाधीर्मणिनानि यज्ञियाः अन्तरिक्षं स्वारावप्ररोतये वशं देवासस्तन्वी एनिमामृचोः धर्तारो दिवरुभस्सहस्ता वाता पर्जन्य माहिषस्यातन्यतोः आपोषाधे प्रतिरन्तु नो गिरो भगो रातिर्वाजिनो अणिन्तुमे हवं समुद्रसिन्धोरजो अन्तरिक्षमच एकापात्तनयत्नुर्णवः ऐर्बुद्धिर्षणवद्वचांसि मे विश्वे देवासा उत सूर्यों श्यामा वो मना वो देववीतिये प्राञ्चन्नो यज्ञं प्रणयति साधुया आदित्या रुद्रावसा वस्तुता नव इमा ब्रह्म शस्यमानाञ्जिन्वता व्याहोतारा प्रथमा पुरोहितरतस्य बन्था मन्वेमि साधुया क्षेत्रस्य पतिं प्रतिवेशमेमहे विश्वान् देवामृताङ्गप्रायुच्छतः वसिष्ठादपितृवद्वाचामकृतदेवाङ्गीलाना ऋषिवस्वस्तये पीता इव ज्ञाते काममेत्यास्मे देवासो वाधूनुतावसो देवान् वसिष्ठो अमृतान् वन्दे ये विश्वा भुवानाभिप्रातिस्थः तेनो राजन्तामरुगाय मध्य योऽयं पादस्वस्तिभिः सदा नः इमां धियं सप्तशीर्ष्णीं पिताना ऋतप्राजातां बृहतीमा विन्दत तुरीयं सज्जने दुष्विजन्यो यास्य उक्थमिन्द्र आयुषं सन्न तं शंसन्दर्जिदीध्यानादिवस्पुत्रासो असुरस्य वीराः विप्रं पदमङ्गेरसो दधाना यज्ञस्य धामं प्रथमं मानन्ता हंसैरीव सखे पर्वावादिद्भिरश्मन्मया आणिनहाना व्यस्यन्न बृहस्पतिरभिकनिक्रगा उत प्रासोदुच्छा विद्वान् गायित अवोद्वाभ्यां पर एका यागा गुहा तिष्ठन्ते रन्ध्रतस्य सेतौ बृहस्पतिस्य मासज्योतिरच्छन्न दस्रा आकर्वैः दस्रा आवाह विद्यापुरं शेथेमपाचीन्निस्त्रीणि साकमोदधेरा गृन्तत बृहस्पति ऋषसंसूरिङ्गामृकं विवेदस्तनयन्निवद्योः इन्द्रो बलं रक्षितारुन्दघानां करेणे विचाकर्ता रवेण स्वेदाञ्जिभिराशिरामिच्छमानो रोदेत् प्रणिमागामुष्णात् सीं सत्यभिस्तकेभिस्तृषद्भृगोथ शिरामिच्छमानो रोदेत् प्रणिमागामुष्णात् सीं सत्यभिस्तकेभिस्तृषद्भृगोधाय संविधानसैरादर्दः ब्रह्माण्डस्पतिर्वशाभिर्वराहैर्घर्मस्वेदेभिर्द्रविणं व्याणित ते सत्येन मनसा गोपातिङ्गा ईयानासा ईशनयन्तदेभिः बृहस्पतिर्मिथो आवद्यपे पेरुदुश्रिया आश्रितस्वेग्भिः तं वर्धयन्तो मतिभिः शिवाभिः सिंहमिव नानादतं सदस्ते बृहस्पतिं वृषाणं वर्धयन्तो नानासन्तो बिभ्रातो बृहस्पतिं वृषाणं शूरासातो बृहस्पतिं वृषाणं वर्धयन्तो नानासन्तो शिवाभिः सिंहमिव नानादतं सदस्ते बृहस्पतिं वृषाणं शूरासातो भरे भरे अनुमदे कृष्णं यदा वाजमसानद्विश्वरूपमाद्यामरुक्षदत्ताराणि सत्ना बृहस्पतिं वृषाणं वर्धयन्तो नानासन्तो बिभ्रातो ज्योतिरासा सत्यामाशङ्कृणुता वयोधैकीरिञ्चिद्दिवात्स्वे भ्रेवैः पश्चामृतो अपापवन्तु विश्वास्तद्रोदिशे शृणुतं विश्वमिन्वे इन्द्रो मन्नामाहतो अर्णवस्य विमूर्धानामभिनदर्बुदस्य अहन्नैमरेणात् सप्तसिन्धून् देवैर्द्यावा पृथिवी प्रावातन्नः उतप्रतो नवयो रक्षामाना वावादतो अभ्यस्यैव घोषाः गिरिभ्रजो नोर्मयो वदन्तो बृहस्पतिमभ्यारकानावन्न सङ्गोभिराङ्गिरसो नक्षामाणो भगा इवेदर्यमणं निनाय
जने मित्रोण सम्पाते अनक्ति बृहस्पते वाजयाशुङ्ग्रीवाजौ साध्वर्या आदिथिने ऋषिरास्पारः सुवर्णान्वद्यरूपाः बृहस्पतिः पर्वतेभ्यो वितूर्या निर्गावूपे इवामिव स्थिविभ्याः आप्रशायन्मथो नरतस्य योनिमोक्षिपन्नरको उल्कामी वद्योः बृहस्पतिरुद्धरन्नश्पनो गा भूम्या उद्ने वितुषं भेदा अपज्योतिषात्मो अन्तरिक्षादुद्नशीपालमिवाता आजिता बृहस्पतिर्डमृष्या आवलस्या भ्रमीवात आचक्र आगाः इदा वलस्य पीयादोषसम्भेद बृहस्पतिरग्नितपो फिरर्कैः तद्भिर्न जिह्वा परे विष्टमादादाविर्निधिङ्ग्राकुर्णोति श्रियाणां बृहस्पतिर्मातहित्यदा आसां नामस्वरेणां सुदाने गुहायत नामस्वरेणां सुदाने गुहायत आसां नामस्वरेणां सुदाने गुहायत आण्डेवा भित्वा शाकुनस्य गर्भमुदुश्रियाः पर्वतस्य त्मन आजित अश्नापीणद्धं मधुपर्या पश्यन्मत्स्यन्नदीन उदनिक्षयन्तं निष्ठज्जाभारजमसन्नवृक्षात् बृहस्पतिर्विरवेण आविकृत्य सोषामाविन्दत् स्वा असो अग्निं सो अर्केण विबाबाधे तमांसि बृहस्पतिर्गो वापशो वलस्य निर्मज्जानं न पर्वाणो जभारा इमे वा परिणामूषितावनानि बृहस्पतिना कृपेद्वलोकाः अनानकृत्यमा पुनश्चाकारयात् सूर्यामासा इथ उच्चरातः अभिश्यावन्नक्षाणेभिरश्वन्नक्षत्रेभिः पितरोद्यामापिंशन् रात्र्यान्तमोदाधिर्ज्योतिरहन् बृहस्पतिर्भिनदद्रिं विदद्गाः तमाकर्मनमो अभ्रियायः पूर्वेरण्वानो नावीते बृहस्पतिस्तैगोभिस्तोश्वैस्तवेरेभिस्तन्द्रभर्णो वयोधात् भद्र अग्नेर्वधृष्वस्य सुन्दृशो वामे प्रणीति सुवर्णा उपेतयः यदीं सुमित्राविशो अग्रा इन्धते घृतेनाहूतो जरते दविच्युत घृतमग्नेर्वधृष्वस्य वर्धानं घृतवन्नं घृतं वत्स्य मेधानं घृतेनाहूत उर्विया पप्रथ सूर्या इव रोचते सर्पिर आसुतिः यत्ते मनुरेदनीकं सुमित्रस्तामीथे अग्ने तदितन्नवीयः सरेवच्छोजसगिरोजसस्वज्वाजं दर्शिते श्रवोधाः यन्त्वा पूर्वा मिलितो वधृष्वस्तामीथे अग्ने सैदञ्जूषस्व सनस्तिपा उत भावादनोपादात्रिं रक्षस्वेति दन्ते अस्मे भवाद्युम्नेवाधृष्वोत गोपा मा त्वा तारेदभिमादर्जनानां भवाद्युम्नेवाधृष्वोत गोपा मा त्वा तारेदभिमादर्जनानां शूराय वधृष्णुश्च वानसुमित्रप्रणवोचं वाधृष्वस्य नामा समज्रिया पर्वत्या आवसो निदासा आवृत्रा न्यार्या आजिगेथा शूराय वधृष्णुश्च वानोजनानां तमग्ने प्रतनायोऽङ्ग्रभिष्याः दीर्घतन्तुरबृहदोक्षायमग्निसहस्रस्तरे शतनीतर्भ्वा जुमान् भ्रमज्यमान् सुमित्रेशो दीदयो देवयत्सो त्वेधेन सुदुघा जातवेदो सृष्टते एव समनासा वर्धक त्वन्निर्भरदक्ष अजातवेदो सृष्टते एव समनासा भृतक त्वन्निर्भरदक्षिणावद्भिरग्ने सुमित्रेभिर्द्यसे देवैद्भिः देवाश्चित्ते अमृता जातवेदो महिमानं बाधृष्वप्रवोचन् यत् सम्प्रच्छन्मानो शेर्वशायन् त्वन्निर्भे ऋजयस्त्वावृथेभिः देवा पुत्रमाभिभर्भस्थे त्वामग्ने वधृष्वस्ता पर्यन् दृशानो अग्निसमिधैर्विष्टोतपूर्वाङ्गवनोर्व्राथा तिष्ठित शश्वादग्निर्वधृष्वसरुद्रो निर्भर्जिगाय सुतसो मद्भिः समान सुतसो मद्भिः शश्वादग्निर्वधृष्वसरुद्रो निर्भर्जिगाय सुतसो मद्भिः समानं सुतसो मद्भिः समानं चिततश्चित्रभानो वव्राधन्तमभिनद्वदश्चित अयमग्निर्वधृष्वस्यावत्रः सानकात् प्रेद्धोन्मासोपवाक्याः स नो अजामि कृत्वा विजामि नभितिष्ठश्रद्धातो वा दृष्ट्वा मां मे अग्ने समिधञ्जिषस्वेळस्पते प्रतिहर्या कृताचीं वर्ष्मन् पृथिव्यासु दिनत्वे अह्ना मूर्धा भावसुकृतो देवेज्या आदेवानामग्
गिर्यावेहयाधनुराशंसो विश्वरूपेभिरश्वैः तस्या पथान्मासाम्येधो देवेभ्यो देवतामस्तु शोधत शश्वत्तममेळते दूत्याय हविष्मन्तो मनुष्यासो अग्निं बहिष्टैरश्वैः सुव्रतारथेना देवान् वक्षिंच देहोता विप्रातथां देवजुष्टं तुरश्च दीर्घं द्राघ्म सूरभिभूत्वस्मै अहेळतां नासा देवबर्हिरेन्द्रज्येष्ठा उषतो यक्षदेवान् दिवो नासा देवबर्हिरेन्द्रज्येष्ठाङ्गुषतो यक्षदेवान् दिवो वासानुस्पृशता वरीय पृथिव्या वामात्राया विश्रायध्वम् उशतीर्द्वारो महिना महद्भिर्देवं रथं रथैर्धारेध्वं देवी दिवो दुहितर आसुशिल्पे उषा सानक्ता सततान्यो नौ आवां देवासा उशती उशन्ता उरोसीदन्तु सुभगे उपस्थे ऊर्ध्वोग्रावा बृहदग्निसमिद्धप्रिया धामान्निधितेरुपस्थे पुरोहिता वृत्विजा यज्ञे अस्मिन् विदुष्टा राद्रवेण माया जेथा तिस्रो देवेर्बर्हिरिदं वरी आसीत् तिस्रो देवेर्बर्हिरिदं वरी आसीदशक्रमावस्योनं मनुष्वद्यज्ञं सुधीता हवीं शीला देवे कृतपादे जशन्ता देवत्वष्टर्यथाचारत्तमा नित्यतिङ्गीरसाम्भावसृजा भोः देवानां पाथोपप्रविद्वान् शन्निक्षुद्रविणोदस्रत्नाः वनस्पतेर्ष्णिया नियूया देवानां पाथोपावक्षि विद्वान् सुधादिदेवः कृणवद्यवीं शिवतां द्यावा पृथिवी अवम्य आग्नेः वहवरोणमिष्टयेन इन्द्रं दिवो मरुतो अन्तरिक्षात् सीदन्तु बर्हिर्विश्वायजत्रा स्वाहा देव अमृता मादयन्तां बृहस्पते प्रथमं वाचोऽग्रीत् प्रेरादनामुदेन्दधानाः यतेषां श्रेष्ठे दारिप्रमासीत् प्रेणाद्देशां निहितं गुहाभिः सक्तोमिवतिता उना पुनन्तो यत्रधीरा मनसा वाचमक्राता अत्रा सखाय सख्यानि जानते भद्रेशान् लक्ष्मी निहिता धीवाचे यज्ञेन वाचपादवीया मायन्तामन्वाविन्दन् शेषप्रविष्टां तामाभृत्या व्याधसुपुत्रा तां सप्तरेभा अभिसन्नावन्ते तद्वपश्चन्नतादर्शवाचां तत्तस्पृण्णन्न शृणोत्तेनां तो त्वस्मै तन्वा अमृतस्रे जाये पत्यावशति स्वासाः उत त्वं सख्ये स्थिरपीतमाहुर्नेनं हिन्वन्त्यभिवाजिनेषु अधेन्वाचति माययेष वाचं सुष्वा आफलामा पुष्पां यस्तित्याजा सजविदं सखायं तस्या वाचविभागो अस्ति यदि शृणोत्यलाकं शृणोति न प्रवेदा सुकृतस्य पन्थाम् अक्षण्वन्तः कृण्णावन्तः सखायो मनोजवेश्वसामा बभूवुः आदग्धा सा उपकक्षा सा द्वे रत्ना इव स्नात्वा हृदा इव स्नात्वा त्वेददर्शे हृदा दर्शेषु मनासोजवेशेद् ब्राह्मणाः सेजन्ते सखायः अत्राह त्वं विचाहृवेद्याभिरोह ब्रह्मणो विचारन्ति त्वे मे येनार्वाङ्न परश्चरन्ति न ब्राह्मणासो नस्ते कारातः तयेते वाचामपि बद्ध्या पापया श्रीस्तन्त्रं तन्वते अप्राजिग्नियः सर्वे नन्दन्ति यशसा गातेन सुभासाहेन सख्या सखायः केल्भिषत् पृथ्वीदृशनिर्हरे शामरंहितो भवति वाजीनाय ऋचान्त्वपोषामास्य पुष्पान् गायत्रन्त्वो गायत्रिचक्वारेषु ब्रह्मा त्ववदादृजातविद्याय यज्ञस्य मात्रा विमितो त्वः देवानानुवयं जाना ॐ हरिः ओम्।